बोले, हे बींदणी, मायरे रो समय हो गयो और थारो बाप अभी तक मायरो लेर नहीं आयो। आज नारायणियो देवर फिर नानी बाई ने ताना मारण लाग्यो, मोसो बोलण लाग्यो, मेणा देवण लाग्यो और बोलण लाग्यो, श्रीरंग जी के घर माही राड़ भई जी। श्रीरंग जी के घर माही राड़ भई। नारायणो तो नानी बाई ने ओझड़ दई। राम जी, नारायणो तो नानी बाई ने ओझड़ दई। थारे तो बाप के माहेरो कठे जी। थारे तो बाप के माहेरो कठे। अरे तूंबा भर भर लावे मोड्यो जूनागढ़ पठे। राम जी, तूंबा भर भर लावे मोड्यो जूनागढ़ पठे। अर तालियां बजावे मोड्यो पेटी भरे जी। तालियां बजावे मोड्यो पेट भरे। अर श्यामीड़ो माहेरो भाभी काहे स्यूं भरे। राम जी, श्यामीड़ो माहेरो भाभी काहे सूं भरे। अर माहेरो भरता तो बाने लागे घणो भार जी। माहेरो भरता तो म्हाने लागे घणो भार। अर न्योतो जो देवे तो मोड्यो जीमण ने तैयार। राम जी, न्योतो तो देवे तो मोड्यो जीमण ने तैयार। अर एक ने बुलावता तो लारे 20 आवे है। एक ने बुलावता तो लारे 20 आवे। 5-5 सेर पक्को सूरिया स्वामी खावे। राम जी, 5-5 सेर पक्को सूरिया स्वामी खावे। आज नारायणियो देवर नानी बाई ने फिर मेणा बोल बोलण लाग्यो। बोले, हे भाभी, थारे बाप कने माहिरो कठे? अरे थारो बाप तो मंगतो है जो उण जूनागढ़ में आटो मांग मांग कर ल्यावे है और आपरो पेट भरे, उणरे कने माहिरो कठे? हे भाभी, थारो बाप अठे कोई मायरो भरणे रे वास्ते नहीं आयो, वो तो जीमण रो भूखो है, अठे जीमण ने आयो है, मायरो उण कने कठे? इण प्रकार रा मेणा बोल आज नारायणियो देवर नानी बाई ने बोलिया। और आप विचार करो कि जो दुख, जो परेशानी नानी बाई ने आपरे सासरे में है, आज एड़ो दुख, एड़ी परेशानी आपणी बाई बेटी ने सासरे में होवे तो आपां कितीक सहन करां भाई? आप 4 दिनां सूं नानी बाई रो मायरो सुण रिया हो। आप विचार करो, नानी बाई आपरे सासरे में किती दुखी है, किता मेणा बोल उणरे सासरे वाला उणने बोले। एड़ा मेणा बोल, एड़ा ताना अगर आज कोई आपरी बाई बेटी ने सासरे में देवे तो? आ नानी बाई भी तो कोई री बेटी है ना। आज इणरे जन्म दियोड़ी माँ नहीं है, इणरो मतलब यो तो नहीं हुवे ना कि और एक निवेदन करूं, कि आज रे समय में इण पृथ्वी पर अगर सबसे दुखी कोई है तो सबसे पहली तो है, वा है गाय माता। इण पृथ्वी पर सबसे दुखी अगर कोई है तो गाय माता है, और उणरे बाद अगर कोई दुखी है तो वा बेटी है भाई। बेटी रे दुख रो कारण कांई है कि आज नित्य आपां लोग अखबार में पढ़ां, आप सब अखबार पढ़ो, जाणो हो। आपां ने लगभग एवरेज सप्ताह में एक बार एड़ी खबर पढ़ने रे वास्ते मिले अखबार में, कठी आपां आ पढ़ां कि आज एक माँ आपरी 10 दिन री नवजात बच्ची ने छोड़कर चली गई। कठी आपां आ पढ़ां कि फलां फलां हॉस्पिटल में, अस्पताल में आज एक 3 दिन री नवजात बच्ची मिली है। कठी आपां ने आ पढ़ने रे वास्ते मिले कि कोई आपरी बेटी ने जन्म देवे और उण बेटी ने सड़क पर फेंक देवे, रोड पर फेंक दे, जंगल में नाख देवे। बेटे ने कोई नहीं मारे। वो जो अत्याचार होवे, वो सिर्फ बेटियां पर होवे। आपणा बूढ़िया मायत कह्या करे है कि बेटी आपरो भाग्य लेर पैदा होवे। बेटे री किस्मत, बेटे री तकदीर मायतां ने संवारणी पड़े, बणाणी पड़े, लेकिन बेटी उणरा प्रारब्ध तो उण दिन लिख दिया जावे भाई, जिण दिन वा कोख में आवे। तो जो बेटी आपरो भाग्य लेर पैदा होवे, वा बेटी आपां सूं कांई मांगे भाई? उण बेटी रे साथ एड़ो दुर्व्यवहार क्यों? नित्य अखबार में आपां इसी खबरां पढ़ां। और आ तो वा बात है जद बेटी संसार में आ जावे और उणने जंगल में फेंक दे, सड़क पर छोड़ दे, अस्पताल में छोड़ दे। और आप विचार करो कि कई मायत तो इसा हुवे भाई जो बेटी ने इण संसार में आवण ही नहीं देवे। आपणो देश, आपणे देश रो साइंस, आपणी टेक्नोलॉजी इतनी तरक्की करगी कि माँ री कोख में बेटो है कि बेटी, उणरो आपां उणरे जन्म सूं पहली जांच रे द्वारा पतो लगा लेवां। बेटो है तो बड़ी खुशी री बात है, और बेटी है तो उणने कोख में खत्म कर दे। इयां तो आपां नवरात्रा में नौ नौ कन्या री पूजा करां, उणने घर बुलावां, उणने देवी मानां। और अगर इण प्रकार से कन्या रो वध होवतो रह्यो, तो नवरात्रा में नौ नौ कन्या कठूं मिलेली भाई? और आ देखो, खाली थारे घर री बात कोनी, मैं म्हारी भी बताऊं। आपां लोगां री जो सोच है ना, सबरी बता रियो हूं। आपां लोगां री सोच, इने चाहे ओछी सोच केवो, चाहे गंदी सोच केवो, कि आपां रे घर में कोई बाळक जन्म लेवे, कोई बेटो होवे तो आपां थाळियां बजावां, बधाइयां बांटां, और बेटी होवे तो, बेटी होवे तो थाळी नहीं बाजे? या थाळी आपां ने मना करे कि थारे घर बेटी होई हो, मैं बाजूं कोनी? थाळी तो मना करे नहीं, लेकिन आपां री सोच, बेटो होवे तो कांई होयो कि म्हारे हीरो जन्म्यो है, म्हारे रतन जन्म्यो है। और बेटी होवे तो कई मायां तो आ बात बोल दे, बोले म्हारे भाटो जन्म्यो है। अरे वा माँ इण बात रो विचार क्यों नहीं करे कि जिण दिन वा इण संसार में आई थी, वा भी तो कोई दिन भाटो थी ना। नित्य आपां ने इसी खबरां अखबार में पढ़ने रे वास्ते मिले। आज भी देखो, म्हारी बात ने कोई गलत मत लीजो। म्हारी बात आपने कड़वी, मैं बोलियो ना परसों, म्हारी बात आपने कड़वी लागेली, लेकिन जो कहूंला वा साची कहूं। आज भी आपां देखां जद कोई पिता आपरे काम धंधे स्यूं, आपरे ऑफिस स्यूं, आपरे दुकान स्यूं घर आवे ना शाम ने, रात में घर आवे तो उणरो बेटो तो टांगड़ा पसार टीवी देखतो रेवे, लेकिन बेटी कुछ भी कार्य कर री हो, वा उठकर आवेली, बोले, पिताजी आपने जळ ल्या दूं, पिताजी आपरी चाय बणा दूं, पिताजी आपरो भोजन लगा दूं। ओ इतो सोच सिर्फ और सिर्फ बेटी करे, बेटो कदे ही नहीं करेलो भाई। जो बेटी आपरो भाग्य लेर पैदा होवे, वा बेटी आपां स्यूं कांई मांगे भाई? जो भगवान ही कोई बात री दुभांत नहीं करी। भगवान कदी ऐसी दुभांत करी कि जिण कोख में बेटो है उण माँ रे आंचल में दूध ज्यादा देऊं? भगवान तो अगर बेटो है उण माँ रे आंचल में दूध पीतो ही है, और अगर बेटी है तो भी माँ रे आंचल में दूध पीतो ही है। तो जद भगवान ही कोई दुभांत नहीं करी तो आपां दुभांत करणिया कुण हां भाई? नित्य ऐसी खबरां अखबार में पढ़ने रे वास्ते आपां ने मिले और आपां पढ़ां। लेकिन निवेदन करूं भाई कि बेटी कोई बोझ नहीं हुवे, कोई भार नहीं हुवे। बेटी सिर्फ एक घर री नहीं, बेटी दो दो घरां री लाज हुवे, दो दो कुल ने तारे। बेटो सिर्फ एक घर रो नाम रोशन करे है, लेकिन बेटियां दो दो घर रो नाम रोशन करे भाई। और जो बेटियां होवे ना, बड़ी आपणे घर रो साचो जो गहणो होवे, साची इज्जत होवे, जो आपणे घर री धरोहर होवे, वा बेटी होवे। बेटी कोई बोझ नहीं है। आओ, एक छोटो सो भजन, आप लोग बहुत भजन सुणो, लेकिन एक भजन बड़ो मुश्किल से कोई जगह से लेकर आया हां, जो भजन आपने जल्दी से कठी मिलेलो नहीं। और वो भजन सिर्फ और सिर्फ देश री उन सारी बेटियां ने समर्पित है। बड़े प्रेम स्यूं, बड़े भाव स्यूं, सिर्फ और सिर्फ देश री बेटियां रे लिए। हो बेटी लेकर आवेली अपणो भाग्य, क्यों मारो उणने कोख में। हो बेटी लेकर आवेली अपणो भाग, क्यों मारो इणने कोख में। हो बेटी लेकर आवेली अपणो भाग्य, क्यों मारो इणने कोख में। क्यों मारो इणने कोख में, क्यों मारो इणने कोख में। बड़भागी वो मात पिता जो करते कन्यादान। बड़भागी वो मात पिता जो करते कन्यादान। इसके बराबर पुण्य नहीं है, बोले वेद पुराण। इसके बराबर पुण्य नहीं है, बोले वेद पुराण। कन्या वध से बड़ो ना कोई पाप, क्यों मारो इणने कोखी में। ओ कन्या वध से बड़ो ना कोई पाप, क्यों मारो इणने कोख में। ओ बेटी लेकर आवेली अपनो भाग, क्यों मारो इणने कोखी में, क्यों मारो इणने कोख में, क्यों मारो इणने कोख में। ऐसे तो हम नौ नौ कन्या पूजे नवरातों में। ऐसे तो हम नौ नौ कन्या पूजे नवरातों में। फिर भी अपनी बेटी मारे अपने ही हाथों में। फिर भी अपनी बेटी मारे अपने ही हाथों में। कइयां दुर्गा निभासी अपनो साथ, क्यों मारो इणने कोखी में। हो कइयां दुर्गा निभासी अपनो साथ, क्यों मारो इणने कोख में। हो बेटी लेकर आवेली अपनो भाग, क्यों मारो इणने कोखी में, क्यों मारो इणने कोख में, क्यों मारो इणने कोख में। माँ की एक ही कोख से बेटा बेटी जन्म है लेते। माँ की एक ही कोख से बेटा बेटी जन्म है लेते। एक बराबर दूध विधाता आंचल में है देते। एक बराबर दूध विधाता आंचल में है देते। बेटी दो दो घरों की रखती लाज, क्यों मारो इणने कोखी में। हो बेटी दो दो घरों की रखती लाज, क्यों मारो इणने कोख में। हो बेटी लेकर आवेली अपनो भाग, क्यों मारो देखो, ओ भजन म्हे जठे भी मायरे में गावां ना, तो इण गाणा रे बाद में मातायां बहनायां इण भजन री डिमांड करे म्हारे सूं, बोले, महाराज जी, ओ भजन म्हाने लिख कर देवो। अब वो भजन सबने लिख कर देणो तो बड़ो मुश्किल है। इण वास्ते मैं कांई करियो, ई भजन ने छपा दियो, ए कार्ड बणा दियो। ओ इसो भजन है जो जल्दी से आपने कोई इण किताब में मिलेलो नहीं। तो अब जिण भी मातायां बहनायां ने, जिण भी भाई बंधुआं ने ओ भजन चाहिए, वो आरती होणे रे बाद अठे कार्यकर्ता सूं आप सबने ए भजन रा कार्ड वितरण होवेला। लेकिन बच्चा सूं निवेदन करूं भाई, बच्चा ए कोई कार्ड ले नहीं जावे, क्योंकि बच्चा रे काम री आ चीज है नहीं। बच्चा सिर्फ प्रसाद लेवेला। और बाकी सबने निवेदन करूं, जिणने भी वो भजन पसंद आवे, वो भजन अठे आरती रे बाद कार्यकर्ता सूं आपने वितरण करियो जावेलो। वो भजन आप ले जाओ, घर घर ई भजन रो प्रचार करो और बेटी बचाओ, बेटी बचाओ।